अब्बड़ तान रेंगेन हो। ने हो, त एतेक तान जंगल में काहे आने हो? वीडियो बनाए हो। एतेक सुघर जंगल हे, मान से वीडियो बनात ही, त चला। भूखा तो आहे हो। हाँ, त रह दो, जे वीडियो बनात ही, त तुरंत चलब। हाँ। त हाय हेलो संगवारी मन, त हमन आए हन अझे जंगल, इते एला कथे बंदरकोट। त संगवारी हो, इहाँ ला आथे, त मतलब आदमी अगर जे फंस जाथे इहाँ ला, त कैसे सरवाइव करही, इमरजेंसी में शिकार करना, कि मतलब जंगल का जो जानवर रथे, ते मन जे बाँचना, कैसे करना है, त ओ चीज ला हमन संगवारी मन ला बताब, कैसे भजा? हाँ, हो। हाँ, त वीडियो पे बने रहिहा और हमन आप मन ला दिखात ही कि कैसे कैसे करना है। हाँ, हाँ। हाँ। चलो हो, नायक लिख बचा। हाँ। ने हो मामा। हाँ हो। आन कोई ला तो सिखात ह वीडियो में कि कैसे शिकार होही, और हमर आगू में कहीं जाए था जाही तो हमर गाँव। अरे भचा, नहीं हो, ओकर कुछ मत कहा। ने हो तो हमन तो कहीं धरे नियन तो शिकार कैसे होही? हाँ, वो कहे बर तो ठीक कहत हव। वीडियो में तो ढेरे फूंक देन कि कैसे शिकार करना है तो जंगल में। हाँ। सही च कहीं आ जाही तो हमर गाँव, मतलब, फट जाही हो। हाँ हो। ने भचा। हाँ। डर तो लागत है हो। अरे काहीं नहीं होए हो। अरे हाँ, काहीं नहीं होए हो। अब बोल दे हन ना, वीडियो बनाएंगे। बनाएंगे तो बनाएंगे हो। बनाएंगे बच्चा। त संगवारी हो, अजय हमन आए हन इहाँ जंगल में, और जंगल में जैसे कि देखा हमन अभी रेंगत ही चलत ही, और ऐसे है। और संगवारी हो, अगर कुछ भी जंगली जानवर आत है तो ओकर लिए हमन पूरी तरह तत्पर ही। कैसे बच्चा? भचा? ए भचा? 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 अरे कहाँ गए हो? अरे मर गया। कहाँ जा रहा हो? जीव ले ली है, डरे अजय मोर फटत रहिस। ए हो, हगवास लागत रहिस ते का हागे लगे रहे हो। कहूँ भी जइहे तो बताए के जइहे हो भचा, अचानक गायब हो जात है, तो जंगल में एक झन डर नहीं लागी मोला। चला। हाँ हो, बताए के जाहूँ। चला, अब संगे संगे रहिहा। हाँ। और जइहा मत छोड़ के। नहीं जाऊँ। चला। बच्चा। हाँ। देखो, डर तो लागत है। नहीं लागे हो, चला ना, मैं हो ना थे। हाँ? ये तो घरे दारू पिए नहीं दे, वही ले ए जगह आए के जंगल बिहारी आए के पिए के परत है। अच्छा, आही झाड़ी हे, कहीं फसफसात हे हो। तो संगवारी हो, अझे हमन जंगल में रेंगत रहे, जस्ट सामने से कहीं फसफसात हे, लगत हे कहीं जंगली जानवर हे, जंगली मुर्गी, भालू। मोके तो लागत हे कि मुर्गी होही जंगली। हाँ, तो संगवारी हो, अझे हमन देखा, एक ठे पखना ला धरे हन, अउ खसखसात हे, तेही जलत देहा। आज तो बम पियो, घरे पिए नहीं बने ना, आज जंगल में पिए। डायरेक्ट हेडशॉट मारिहा हो, मरिच जाही। भचा परिस हे, त संगवारी परिस हे, जल्दी चला। भचा, एक दो आदमी हे हो। मार तो देहन हो आदमी ला। डायरेक्ट हेडशॉट परिस हे। नहीं मरिस होही हो, मत कहा ओकर कस। देखत ही चला। हाँ। हाँ बे, थकासी लागिस हो। नेहू। हाँ। त एला होश में कइसे लानी? एहो छोटे खनी रहेन ना, हाँ। त टटेंगा ला मारत रहेन, तेका मोइत देहत रहेन ना, त होश में आ जात रहिस हो। लेकिन तो जैसे करा, कैसो करा, होश में बसाना चाहिए। मैं तो परेशान हो गया। ए भचा, अगर होश में आही ना, तो बताए दिहा हो। एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के। अरे मुतवास तो नहीं। आ दे फलना के दारू हे, वही ला पी के मुतहूँ। नहीं, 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 तेरे नहीं। आगे नॉन नॉन लागत हे। मैं दारू कहाँ रे? मामा, दवाई काम कर गिस हो। सही हो? हाँ हो। मेरा दारू कहाँ है? भाई, तोला होश आ गिस। कौन मांगा मारिस रे? मिली तो ना, ओकर मार दो। मत दे गाली, शायद ओकरो कहीं गलती से होय गिस होही ने भाचा। हाँ हो। हाँ। ते कोनो बे ढेर तरफदारी करत हस ओकर? अरे नहीं, तरफदारी नहीं लेहत ही। त हमन इते से गुजरत रहेन ना, देखेन ना, त तोला हमी मन बचाए हन। पानी वानी डाले हन। हाँ, नहीं हो। हाँ हो। हाँ। जावा, जावा, तो मैं चल जाहूँ। चला त भाचा, चले। हाँ। हाँ, हाँ। हो गई तो आज का वीडियो तो कंप्लीट हो गया। भाचा। हाँ हो। ये हो, आए कि हम बहुत बड़ा गलती करे ना, आज के बाद ना मोर दादी पुरखा वीडियो नहीं बनाए, सोचा ना, वो सिरे जाए रहतिस त। तुहर चक्कर में महूँ फंस जाए रहे हो। नहीं हो, आज के बाद नहीं बनाओं, मैं कान छुई देत हूँ। हाँ। लेकिन ये लास्ट लास्ट ये वीडियो अपलोड कर दे। हाँ। त संगवारी हो, वीडियो मन ह आप मन ला अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक करिए, शेयर करिए, कमेंट करिए और चैनल ला सब्सक्राइब करिए। सब्सक्राइब करिए। नहीं, लास्ट वीडियो रहिस। बनाओ, आज के बाद जंगल नहीं जाओ, जंगल आए के वीडियो नहीं बनाओ बच्चा। हाँ हो, नहीं आने वाले।